स्वागत बा आप सभी के आज के वीडियो में। तो चलिए शुरू कर जाओ भोजपुरी के ताज़ा खबर बिल्कुल फटाफट अंदाज में। वीडियो शुरू करे से पहले आप सभी के बता दी कि अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करें, शेयर करें और हमनी के चैनल पर नया बनी तो रोज ऐसा खबर देखे खातिर चैनल के भी सब्सक्राइब कर लें। पहला खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के जुबली स्टार दिनेश लाल यादव निरहुआ और आम्रपाली दुबे की ओर से, जिनकर फिल्म रोमियो राजा के गाना गरम तावा पे फुल ऑडियो सॉन्ग वेब म्यूजिक के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके सुन सकतनी। दूसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता समर सिंह के ओर से, जिनकर गाना साड़ी झमकौआ फुल वीडियो सॉन्ग वर्ल्ड वाइड रिकॉर्ड्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तीसरा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह और मधु शर्मा की ओर से, जिनकर गाना कोई बात नहीं वो बेवफा है फुल वीडियो सॉन्ग ग्लोबल म्यूजिक जंक्शन के भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बाड़े और ये गाना के मात्र 16 घंटा में 4 मिलियन यानी 40 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। चौथा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के सुपरहिट गायक व अभिनेता प्रमोद प्रेमी यादव के ओर से, जिनकर गाना ए पिया हाथवा चलैलो फुल वीडियो सॉन्ग टीम फिल्म्स भोजपुरी के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना के आप सभी चाही तो जाके देख सकतनी। पांचवा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के दबंग सुपरस्टार खेसारी लाल यादव और अंतरा सिंह प्रियंका के ओर से, जिनकर गाना मौगी खेले पबजी फुल ऑडियो सॉन्ग खेसारी म्यूजिक वर्ल्ड के ऑफिशियल यूट्यूब चैनल पर रिलीज कल गई रहे, जौना के भोजपुरिया दर्शक लोग खूब पसंद कर रहा बाड़े और ये गाना काफ़ी वायरल भी हो गई बा। ये गाना के अब तक 1 मिलियन यानी 10 लाख से ज़्यादा बार देखल जा चुकल बा। आप सभी चाही तो जाके देख सकतनी। छठा खबर निकल के आ रहा बा भोजपुरी के चॉकलेटी स्टार अभिनेता अरविंद अकेला कल्लू के ओर से, जिनकर बोलबम के गाना के शूटिंग और डबिंग के काम कंप्लीट हो चुकल बा और ये गाना के लिखले बने अखिलेश कश्यप जी। जल्द ही आप सभी के बीच में ये गाना आदि शक्ति फिल्म्स के ऑफिशियल यूट्यूब चैनल से रिलीज कर जाए। तो कमेंट में बताएं कि आप लोग में से कितना लोग ये गाना के इंतजार कर रहा बा। सातवां और आज की आखिरी खबर निकल के आ रहा बा भोजपुरी अभिनेत्री अक्षरा सिंह की ओर से, जिनकर गाना मेरा बाबू क्यों मुझसे नाराज हो गया फुल ऑडियो सॉन्ग अक्षरा सिंह ऑफिशियल के यूट्यूब चैनल पर रिलीज कर देहल गईल बा, जौना कि आप सभी चाही तो जाके देख सकतनी। तो आज के वीडियो में बस इतना ही। उम्मीद बा कि वीडियो आप सभी के पसंद आयल होई। अगर वीडियो अच्छा लागल तो लाइक करी, शेयर करी और हमनी के चैनल के सब्सक्राइब कर ली। हम आप सभी खातिर रोज ऐसा खबर लेके आवत रहें।